हाय फ्रेंड्स देखो इधर देखो थोड़ा ये बार देखो हाय तुम्हारे भंजा का देखो हाय बोल दे हाय कर दो हाय कर दो हाय बोल दे लाजू भंजा डा लाजू चौन देखो और हम गोटे आज चटनी बनबा मुझे तो फर्स्ट टाइम देखनी बोला नु भेंडा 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 चटनी के खाई छो काहे हमार भाषा में कौरुडा আমার ভাষা না কয় সব করু ডাল খেতে ডাকে করু ডাল आज ती खाई दाखमा तो सीटी आए लगे अपन आज आना नहीं बनौ छ देखो भेंडा डाल कौन बोला कर रे इदे ये बो आरो इबे हमर घर खाना बनबा ए हमर बुढ़ी पूरा भात संग चटनी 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 डाल के मौरी डाल के निको चन ताके तो तुम तुमके देखो छ पाको जे करी ये भी बोले काम कर देते है नहीं जाने बाकी मोर बैक कैमरा तो नहीं है बाहर बाकी देखो छ डाल ए भेंडा डाल देखो भेंडा डाल देखो एटा होचे कौरु डाल এটা করু ডাল পরে আমি কইছো আমার পলা নে না কইছো এটা করু ডাল বুঝলো আজ থেকে টেস্ট খামা আর আমার বাবুকে দেখো আমার মোটু বাবু বসি চল এবে বাবু ভালো আছে তো কালে কইলো মতো কানাড় তো कर रे চ্যানেল টিকে লাইক কি সাবস্ক্রাইব করো বলো लाइक प्लीज सब्सक्राइब टिके मारा धूमधाम दाड़ा दाड़ा करो धूम बतरा रे चैनल टिके पड़े क्या हो अरे एटा झपई दबो আরে মোর ভাই আর বসছন মোর ভাইকে দেখো যায় ভাই কিছু কহ अरे टिके चैनल के सपोर्ट करो सब्सक्राइब टिके लाइक टिके कमेंट टिके करो ताकि ना किरा छे আর আমার বুড়ি কিছু কহবো নাই কিছু করবি নাই কহ ঠিক শোনা বাবু যদি কহ মাছমান খুলি তো সব কিছু জোর শরম করো হ্যালো अब जा हुआ हम घर बढ़िया खाना बड़े बनवा आज मुझे तो पहली बार खाई बोलानु काटू এটা হলো দেখো করু ডাল ভেন্ডা ডাল বলছন এই বাটে মালকানগিরি না ডোর না পারলে ভেন্ডা ডাল বলছন যা আজ খামা না করি খামা काटी दे আর दे रे काटी दे दे हम बाबू। लगी काटी दे এটা মত যা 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 আই। नहीं দেখো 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 এটা কেবে কে খাইছো কি नहीं খাইছো जाम এইটা কোন কো কমেন্ট के কো कहबे पिजुली এটা হলো জাম আমার বলা और গেল पेजली कहबे আর আমি জানবো পিজুলি আমি পিজুলি কারণ नहीं জানো জাম বলছো জাম জাম के ধরে দিয়ে আবার খাসম ফল করে নুন নুন মিটা দিয়ে খাসম কেবে খাইছো কেবে খাই না দিব नहीं खाइला रहले कमेंट करो আর দেখো এটা মোর 8 গোটা চেক করছিলি কিন্তু বেকার নিয়ে আবার কান্দা হ্যাঁ বেকার কান্দা নিয়ে আবার फोटो करो নিয়ে আবার বেকার तो